आमा टोर के ला देहूँ, भांटा टोर के ला देहूँ, तोला जेन पसंद हे गोरी, भूंज बघार के ला देहूँ। टेणे। ए वो सुन ना, तोला सुनील सोनी भैया के अलावा कोई सिंगर के गाना नहीं आय? अरे पगली, आथे, लेकिन सुनील सोनी भैया हमर फेवरेट सिंगर हे, एकर सेती मैं ओकरे गाना ल गावत रहथों। अउ जब ले मैं सुने हों ना लक्ष्मण नगर में सुनील भैया के नाइट शो यानी कि ओकर प्रोग्राम होने वाला है, तब से मोर दिल एकदम गदगद हो गए हे। सुनील सोनी भैया के प्रोग्राम होवत हे मोर मइके वाला लक्ष्मण नगर में? हाँ हाँ, तोर मइके वाला लक्ष्मण नगर में ही होवत हे। अरे वाह, कब होही जी अउ कोन करवात हे? मैं तो सुने रहे हों कि वहाँ जस गीत प्रतियोगिता होही करके। ते सही सुने हस, जस प्रतियोगिता भी होही 14 फरवरी के दिन 3 बजे से रात के 9 बजे तक। अउ एला करवावत हे शिव पार्वती परिवार ह, अउ एकर संस्थापक हे हमर पप्पू साहू भैया ह। अउ 15 तारीख को महाशिवरात्रि हवन पूजा के कार्यक्रम रखे गे हे, अउ 5 बजे ले भंडारा भी रखे गे हे। अउ 16 फरवरी के रात्रि 10 बजे से मध्य रात्रि तक के सुनील भैया के प्रोग्राम हे, यानी कि ओकर छत्तीसगढ़ी गायन के प्रस्तुति हे। त जय जोहार, जय श्री महाकाल संगवारी हो। संगवारी हो, जैसे कि मैं कार्यक्रम के रूपरेखा आप मन ला बताए हों, 14 फरवरी से 16 फरवरी तक के जो कार्यक्रम होने वाला है, जेमा आप मन सादर आमंत्रित हो। हमन तो आवत हन, आपो मन आओ। जय जोहार, जय छत्तीसगढ़।